तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बने बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल नया कंपोजिशन भोजपुरी दर्द भरा बेवफाई सब। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करतनी तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बनी, गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से रउआ गायकी नहीं कर पाओत, बढ़िया रउआ के म्यूजिक नहीं मिल पाओत, तो अगर रउआ हमारा चैनल पर आ गए तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे वो रक्षाबंधन के गाना, चाहे भक्ति भजन, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ के अच्छा लगता, गाना रउआ के अच्छा लगता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हो, आज की मीटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत करता और लड़की का अचानक सगाई होता, तो देखी लड़कवा का कहता लड़किया से कि पढ़ते से नूरावा सोना, कि पढ़ते से नूरावा सोना, सैया के हो जइबू, जहिबू तजा बोला फिर कब अइबू, जइबू तजा बोला फिर कब अइबू, कि पढ़ते से नूरावा सोना, कि पढ़ते से नूरावा सोना, सैया के हो जइबू, जहिबू तजा बोला फिर कब अइबू, प्यार हमसे करबू आकी, प्यार हमसे करबू आकी, जाके तू भूलइबू, जइबू तजा बाकी फिर कब अइबू, जहिबू तजा बाकी फिर कब अइबू। तो उम्मीद करते हैं मीटर रउआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रउआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक तो ना है, हम तो राइटर रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सब सहमति चाहतनी। अगर रउआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवावल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। व्हाट्सअप के भी नंबर ही है बा। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक ले नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।